जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल खुशबू सीजी ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आप मन हा मोर वीडियो ला लाइक करो नहीं, तो सबसे पहले मोर वीडियो ला आप मन लाइक कर दो। तो चलो संगवारी हो, आज मैं का करहूँ, आप मन ला पूरा दिखाहूँ। ये जो बासी बचे रहिस ना, ओकर मैं हा ये बड़ी जैसे बना दे हूँ। एला मैं हा तेल में तल के हमन खाबो। ये सूखी फिर देख सकत हो संगवारी हो। अउ ना, अउ ये जगह देखो, मैं हा का बनात हूँ, प्याज अउ आलू के सब्जी। आप मन खाए हो नहीं संगवारी हो, प्याज अउ आलू के सब्जी बहुत ही ज़्यादा अच्छा लागथे संगवारी हो। देख सकत हो, मैं हा बनात हूँ प्याज अउ आलू के सूखा सब्जी। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं हा, तो देखो संगवारी हो, सब्जी हा पूरा बन गे। देख सकत हो, बहुत ही अच्छा दिखत हेबे, खाए के बाद पता चलही। तो देखो, ये दे सब्जी जो है, हमन हा खाना हमन खात हन संगवारी हो। देख सकत हो, बहुत ही प्यारा दिखत हे सब्जी ह देखे में, अउ खाए में भी बहुत अच्छा लगत हे। तो संगवारी हो, हापिया बर कुछ सामान ले हूँ, ओला दिखात हूँ आप मन ला। तो ये देखो, ये हरे कपड़ा, हापिया बर ले हवन। तो ये बहुत ही प्यारा दिखत हे कपड़ा ह, देख सकत हो। ये ऊपर के, ये देख सकत हो, पिंक कलर के बहुत ही अच्छा लगत हेवे। अउ ये स्कर्ट हरे, ये देख सकत हो नीचे के, बहुत ही प्यारा लगत हे कपड़ा ह। अउ ये हरे सैंडल, हापिया बर हरे संगवारी हो, देख सकत हो, आप मन ला निकाल के दिखात हो। ये बहुत ही प्यारा सैंडल हेवे, देख सकत हो, बहुत अच्छा दिखत हे सैंडल अभी। ये देखो, एमा तितली लगे हे अउ बहुत ही अच्छा दिखत हे। तो हापिया कपड़ा ला पहिन डरे हे संगवारी हो, पूरा दिखा हापिया कपड़ा ला पहिने हस तोला। तो ये देखो संगवारी हो, हापिया कपड़ा पहिन डरे हे अउ मस्त दिखत हे। कपड़ा ह पहिने हे तो देखो कितना सुंदर दिखत हे। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लागिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर वीडियो ला लाइक करहू। आप मन वीडियो देखथो लेकिन लाइक नहीं करो, तो वीडियो ला जल्दी से लाइक कर दो। अउ मोर चैनल में नया होहू तो चैनल ला सब्सक्राइब कर दो।